यहाँ बहुत बड़ बुजुर्ग लोग बैठल बा, तो सबसे पहले जौना को उपलक्ष्य में हम सब कोई उपस्थित बानी जाइया। कहल जाला कि बेटी की मांग में अगर एगो सिंदूर लाग जाए तो बेटी को वो दिन से जिंदगी बदल जाएगा। एगो सिंदूर की का महत्व बा सरकार, ई रउआ सबसे ज्यादा केहू नहीं जान सकत। एगो बाप बेटी से कहत रे, जब बेटी की विदाई होला तो घर के लोग के का भाव के अंदर से का निकलेला। छुट्टू की भासे नूरा लागवते बाबा, बेटी हो जई है छुट्टू की भासे नूरा लागवते बाबा, बेटी हो जई है तेजा जानी आँखी के पुतरिया हथवा सीन हो रवा धरा, छुट्टू की भासे नूरा लगावते बाबा, बेटी हो जई है परा। छुट्टू की भासे नूरा लगावते बाबा, बेटी हो जई है परा। तेजा जानी आँखी के पुतरिया
हथवा धारा तू हथवा में हमारी दिहला पपहरवा तेज जनी आँखी के पुतरिया रे बाबा हथवा सिरहोरा धरा जनी आँखी के पुतरिया हथवा